ڈالنے کی کوشش کی جا رہی ہے. کور کمانڈرز کانفرنس بھی ہوئی جس میں آرمی چیف کے بیانات میں آپ کو اسپیشلی پڑھ کے سناؤں گی, بہت امپورٹنٹ ہیں. قیاس آرائیوں اور قربانی کا بکرا بنانے کی روش کو ترک کر دیا جائے, مجموعی قومی حکمت عملی اپنانے کی ضرورت پر بھی آرمی چیف نے زور دیا ہے. 2 اہم پوائنٹس ہیں جو کہ کور کمانڈرز کانفرنس کے بعد سامنے آئے. مائی کوسچن از, کوئی خطرہ ہے جس کو اسمیل کیا جا رہا ہے, یا یہ ساری سچویشن کا تعلق ادھر دوحہ مذاکرات سے ہے؟ آپ کی چڑیا کی خبر. دیکھیے, آدھی چڑیا اور آدھی انالیسس. اچھا انالیسس اچھی خبر کے بغیر نہیں ہوتا. اچھا, اب بات یہ ہے کہ اس پہ تو کوئی شک نہیں ہے کہ یہ جو ہلچل آپ دیکھ رہے ہیں اس کا تعلق بیسکلی یو ایس پاکستان کے ساتھ ہے. پہلی بات, کیونکہ ڈیفنس سیکرٹری امریکہ کی بات ہو رہی ہے آرمی چیف کے ساتھ. جی, کل ڈی جی آئی ایس آئی موحد یوسف صاحب ادھر جا کے مل کے آ رہے ہیں. جی, ایک پینٹاگن کے جنرلز آ رہے ہیں جا رہے ہیں, آرمی چیف سے مل رہے ہیں. جی, اور اب یہ ہلچل تو کرٹیکل ہیں. یہ 2 میٹنگز دوحہ میں, ایک کل ہوئی اور ایک آج ہو رہی ہے. کچھ لوگوں کا یہ کہنا ہے کہ یہ لاسٹ ڈچ ایفرٹ ہے. آپ نے دیکھا اس دن ملیحہ لودھی صاحبہ سے ہم بات کر رہے تھے, وہ کہہ رہے تھے یہ ایک چھوٹی سی کھڑکی کھلی ہے, یہ بند ہونے جا رہی ہے. اب اگر ابھی کچھ نہ ہوا تو بس پھر مسئلہ بہت گمبھیر ہو جائے گا, بگڑ جائے گا. تو اب یہ ہے کہ یہ آج میٹنگ چل رہی ہے. دیکھنا یہ تھا کہ آج کی جو میٹنگ تھی وہ ایکسٹینڈڈ ٹروئیکا کی میٹنگ تھی جس میں رشیا, پاکستان, امریکہ اور چائنا. اور کل ایک جو میٹنگ ہوئی ہے اس میں بھی رشیا نے بیٹھنا تھا, رشیا بیٹھا نہیں ہے اس میں. جی, کل کی میٹنگ کے بارے میں کچھ پتہ نہیں چلا کہ ہوا کیا, کہ وہاں کیا ہوا کیا نہیں ہوا, کیونکہ وہ باقی لوگوں کی میٹنگ تھی, طالبان کی اور باقی لوگوں کی میٹنگ تھی. تو اگر یہ جو دوحہ ڈائیلاگ ہے یہ فیل ہو جاتا ہے اور کوئی بریک تھرو نہیں ہوتی اور طالبان کسی کی بات نہیں سنتے, یا یہ جو 4 ممالک ہیں یہ مل کے کوئی ایسی تجویز نہیں امپلیمنٹ کرتے, یہ طالبان کو کنونس نہیں کرتے, تو یہ ان کے آپس میں بھی پھوٹ پڑ جائے گی. ظاہر ہے, کیونکہ اگر اتفاق نہ ہوا کسی چیز پہ, تو اگر اتفاق نہیں ہے تو طالبان کے ساتھ کیا بات کریں گے. اور اگر اتفاق ہوتا بھی ہے کسی چیز پہ اور طالبان نہیں مانتے تو پھر یہ ہوگا کہ یہ فیل ہو گئے. اور امریکہ یہ کہے گا کہ جی ہماری غلطی تو نہیں ہے, پاکستان کی غلطی ہے. پاکستان کہے گا جو آلریڈی کہہ رہا ہے کہ ہم نے تو پوری کوشش کی ہے, یہ تو امریکن فارن پالیسی کا فیلئر ہے. ڈونلڈ ٹرمپ نے پہلے اناؤنس کر دیا تھا, جب اناؤنس کیا تھا کہ ہم جا رہے ہیں تو اس کے بعد رہ کے گیا تھا. اور ساتھ ساتھ رشیا اور چائنا, ان کے بھی اپنے انٹرسٹ ہیں. تو میرا یہ خیال ہے کہ یہ جو میٹنگز ہو رہی ہیں وہاں یہ بڑی کرٹیکل ہیں. اور یہاں جو گراؤنڈ پریپیئر کی جا رہی ہے کہ اگر یہ فیل ہو گیا سارا ڈائیلاگ تو سارا بلیم جو ہے وہ پاکستان پہ آئے گا. اور یہاں فکر اس بات کا ہے کہ بلیم صرف آنا تو کوئی بات نہیں ہے, یہ نہ ہو کہ امریکہ یا انٹرنیشنل کمیونٹی کچھ سخت اقدامات کرے, کوئی ایسے قدم اٹھائے جس سے پاکستان کو سینشر کیا جائے یا کرٹیسائز کیا جائے یا سینکشن کیا جائے. اچھا, سخت قدم ہو کیا سکتا ہے؟ اس سے پہلے بھی آپ نے خبر دی تھی کہ امریکہ میں کیا ہو رہا ہے, سوچ کیا ہے وہاں پر پاکستان کے حوالے سے. کیا ہے نیکسٹ امریکہ کے ذہن میں اگر مذاکرات ناکام ہوتے ہیں فور پاکستان؟ دیکھیے, بات یہ ہے کہ ابھی ایک ہیش ٹیگ ٹرینڈ چل رہا ہے جی, جو کہ ہماری طرف سے یہ کہنا ہے کہ یہ افغانز اور انڈینز نے مل کے یہ بنایا ہے. جی, 8 لاکھ کے قریب اس کی ٹرینڈنگ ہو چکی ہے, ٹویٹس ہو چکی ہیں. اور اس میں افغانز, انٹلیکچوئلز, ایکیڈیمکس, جرنلسٹ, جی, وہ سارے ہیں. اور کچھ لوگ امریکہ میں بھی بیٹھے ہیں جو کر رہے ہیں یہ. اور ہمارے لوگوں کا یہ کہنا ہے کہ یہ ایک کنسرٹڈ کیمپین ہے. اور وہ جو ہے وہ جو ٹرینڈ ہے وہ کیا ہے, سینکشن پاکستان. یہ ٹرینڈ سینکشن پاکستان کافی دن چلتا رہا. تو اس سے پریشانی تو ہوگی. اور مجھے جو یاد پڑتا ہے کہ جب موحد یوسف صاحب امریکہ گئے تھے اور وہاں بات چیت کر کے آئے تو میں نے بڑا دیکھا کہ موحد یوسف صاحب کہہ رہے ہیں کہ ہماری بڑی اچھی باتیں ہوئی ہیں اور تکڑی باتیں ہوئی ہیں, اور سبسٹینٹیو لفظ استعمال کیا تھا کہ بھرپور قسم کی ڈسکشنز ہوئی ہیں. امریکہ کی طرف سے بہت مختصر بیان آیا تھا. ان کے جو اسپوکسمن تھے یا بلنکن جو ان کے سیکرٹری, انہوں نے کہا جی ٹف باتیں ہوئی ہیں. اب وہ کہہ رہے ٹف باتیں ہوئی, یہ کہہ رہے سب ٹھیک ہے. جی, تو میرا خیال ہے سب ٹھیک نہیں ہے, سب ٹھیک نہیں ہے. اور یہاں خدشہ یہ ہے کہ اگر یہ فیل ہو جاتا ہے ڈائیلاگ, اور طالبان نے پچھلے 4, 5, 10 دن کے اندر انہوں نے 10 پروونشل کیپٹلز اور شہروں کے اوپر قبضہ کر لیا, 60% آف افغانستان, اور اس وقت جو غنی کی جو فورسز ہیں وہ صرف 37% میں ہیں, اینڈ سو آن. اور وہ دن بدن حالات وہاں بدل رہے ہیں اور وہ طالبان کی وکٹریز ہو رہی ہیں اور ایک ملٹری وکٹری کی طرف طالبان جا رہے ہیں. جی, آرمی چیف کو بھی وہاں پر برطرف کر دیا گیا. آرمی چیف برطرف کر دیا. غنی صاحب جہاز پکڑ کے تو مزار شریف چلے گئے ہیں وہاں بچانے کے لیے, دیکھنے کے لیے کہ وہاں صورتحال کیا ہے. ان کے فائنانس منسٹر جو ہیں انہوں نے آج ہاتھ پیر چھوڑ کے
जहाज़ पकड़ कर भाग गए हैं वहाँ से। वो कहने लगे कि अब हमारे पास पैसे नहीं हैं तनख्वाहें देने के लिए, और ये हो रहा है और वो हो रहा है और मैं तो जा रहा हूँ। तो फेट ऑफ पाकिस्तान, तो वो सारे जो हैं वो फिंगर पॉइंट कर रहे हैं पाकिस्तान। वो अपनी गलतियाँ जो हैं गनी हुकूमत की वो तस्लीम नहीं करते। अमेरिका अपने आप को वहाँ से निकाल के भाग गया है, अब वो कहता है कि जी ये पाकिस्तान की वजह से सब कुछ हुआ है, हमने इनको इतने पैसे दिए, ये किया वो किया, इन्होंने हमारे साथ डबल गेम खेली, वही जो डोनाल्ड ट्रंप कह रहे थे। जी जी। तो सूरत हाल बिगड़ रही है तो क्या करें? तो आपका सवाल ये है कि ये इसीलिए मैं समझता हूँ यहाँ परेशानी है कि, मगर मुझे जो चीज़ जो इंटरेस्टिंग लग रही है वो ये है कि ये जो हमारा बयानिया ये तो बाहर दुनिया को बताना है ना, बताएं, पाकिस्तान की आवाम को बताने का क्या फायदा? हम तो पहले समझते हैं। इसका ये मतलब है इसके पीछे भी कोई सोच है क्या, और वो सोच शायद ये है कि अगर हमारे ऊपर इल्ज़ाम लगे और हमें ठहराया गया है कि कुर्बानी का बकरा, मुर्द इल्जाम, और उसके बाद सैंक्शन वैंक्शन कुछ लगने शुरू हो गए, या मिसाल के तौर पे क्या सैंक्शन? देखिए अब ये तो बड़ा मुश्किल है, अमेरिका के पास और इंटरनेशनल कम्युनिटी के पास बहुत से तरीके हैं आपको तकलीफ देने के लिए। मतलब है कि IMF ने कहा है कि सितंबर में वो फिर से आपसे बात करेंगे, वो नहीं करेंगे, वो दिसंबर चली जाएगी बात आगे। अगर IMF नहीं आएगी तो ना वर्ल्ड बैंक आएगा, ना और फाइनेंशियल इंस्टीट्यूशंस आएंगी। यहाँ एक लॉस ऑफ कॉन्फिडेंस होगा बिजनेस मार्केट्स के अंदर। अच्छा। कि लो जी ये एक किस्म का सैंक्शन ही है ना ये, तो इस किस्म की चीज़ हो सकती है। फिर वो अमेरिका के पास बहुत से टूल्स हैं, मैं डिटेल में नहीं जाना चाहता, हु एम आई टू से वो क्या करेंगे या नहीं करेंगे, मगर ये बात चल। पाकिस्तानी क्या करेंगे, पाकिस्तानी हुकाम क्या करेंगे? माजी में जैसे प्रेशर आता था तो झुक जाते थे, अब क्या झुकने की बात है इसमें? अब वो प्रेशर आएगा और वो अगर कुछ कर देंगे तो वो भुगतना पड़ेगा ना वो। तो इसका ये मतलब है कि ये आप चाह रहे हैं कि पाकिस्तान की आवाम को तैयार किया जाए कि आगे क्या होने जा रहा है। अच्छा, उसमें दो पहलू हैं। क्या? अगर तो आपकी पॉलिसी ठीक रही है तो आपके ऊपर कोई ब्लेम पाकिस्तान की आवाम भी ब्लेम नहीं करेगी, पहली बात। अगर गलत रही है तो ब्लेम तो आएगा फिर, नंबर एक। नंबर दो, क्या ऑपोजिशन जिसको आपने मार पीट के जो उनका हशर किया हुआ है, कि आपके साथ खड़े होंगे इस वक्त? बड़ी इंपॉर्टेंट बात है। और आर्मी चीफ साहब जो कह रहे हैं जी, मजमूई हिकमत अमली, मजमूई हिकमत अमली। और अगर नवाज शरीफ साहब और ये समझते हैं कि इस वक्त मजमूई हिकमत अमली जब आपको जरूरत पड़ गई है हमारी कि हम मोहरें लगाएं आपकी गलत पॉलिसी के ऊपर, हम क्यों लगाएं, तो उस पर ये गवर्नमेंट डिस्टेबलाइज हो सकती है। अगर सैंक्शन लग गए, इकोनॉमिक क्राइसिस आ गया, तो ये गवर्नमेंट डिस्टेबलाइज हो जाएगी। अच्छा, इसीलिए तो खान साहब के हवाले से खबरें नहीं चल रही कि वो असेंबलियां तोड़ने का और नए इंतखाबात का इरादा रखते हैं, इसीलिए वो इलेक्शन ट्रेल पे निकले हुए हैं। कल के प्रोग्राम में मैंने कहा था, लगता है ऐसे है कि वो इलेक्शन ट्रेल पे निकले हुए हैं, रिबन्स काट रहे हैं, हर जगह पे पहुंचे हैं। और ये जो PDM की मीटिंग है जिसको अभी हम डिस्कस करते हैं, ये भी अब तैयार हो गए हैं, इनके भी कान खड़े हो गए हैं, ये भी अब कह रहे हैं कि हम जल्द से जुलूस शुरू करेंगे। तो मुझे ऐसे लग रहा है कि एक डोमेस्टिक क्राइसिस अब बन रही है, और वो डोमेस्टिक क्राइसिस आयशा मैं 6 माह से लिख रहा हूँ और कह रहा हूँ कि पाकिस्तान वो डॉग एंड टेल का जो मुहावरा है, मैं ये कह रहा हूँ कि द टेल इज़ वैगिंग द डॉग। मतलब हमारी फॉरेन पॉलिसीज़, हमारी सिक्योरिटी पॉलिसीज़ वो मुल्क को चला रही हैं, और अगर वो फेल हो जाती हैं तो मुल्क बहुत से मुश्किलात में गिर जाएगा। द की पॉइंट। अच्छा, एब्सोल्युटली। अब मुझे ऐसे लग रहा है कि वो इंडिया पॉलिसी भी सक्सीड नहीं की, अफगानिस्तान में जो भी पॉलिसी थी, अब ब्लेम आपके ऊपर आ रहा है, और आप ब्लेम वो कर रहे हैं, रूस नहीं कर रहा, चाइना नहीं कर रहा, वो कर रहे हैं जिनके साथ आप तजारत करते हैं, जिनसे आप पैसे लेते हैं, जिनसे आप हथियार लेते हैं, वो कर रहे हैं। जिनके साथ आप जुड़े हैं वही आपको ब्लेम कर रहे हैं, जिनके साथ आप काफी अरसे से जुड़े रहे हैं और अभी भी जुड़े हुए हैं। अच्छा। और कहीं जाने का चारा भी नहीं है, क्योंकि वही है और है कोई नहीं। अच्छा, ये तो नहीं होगा कि एब्सोल्युटली नॉट एब्सोल्युटली यस हो जाए द प्रेशर? नहीं, मेरा नहीं ख्याल वो एब्सोल्युटली यस तो हो ही नहीं सकता, गवर्नमेंट गिर जाएगी। मगर ये है कि इशू वो एब्सोल्युटली नो और यस का नहीं है। अभी इशू जो अभी ये है कि वो अफगानिस्तान के अंदर जो होने जा रहा है उसकी जिम्मेदारी किसकी है, और ये प्रेशर आएगा पाकिस्तान के ऊपर कि तालिबान को, अब तो वो वहाँ पहुँच गए हैं, अब वो काबुल के करीब पहुँच गए हैं, अब अमेरिका कहेगा अभी भी आप उनको नहीं रोक सकते, तो ठीक है फिर हमने जो करना है वो हम करेंगे और फिर देख लेंगे आपको भी। अच्छा। तो इस किस्म की सिचुएशन ना बन जाए। अच्छा, ये बार बार आप कह रहे हैं वज़ाहत पाकिस्तानी ऑडियंस को दिए जा रहे हैं, पाकिस्तानी अवाम को दिए जा रहे हैं, इंटरनेशनल जो ऑडियंस है उसके लिए क्या करें कि उनको बात समझाई जा सके? वो नहीं समझने के लिए तैयार, बिल्कुल नहीं समझने के लिए तैयार। आपने काफ़ी अरसे से आप समझाने की कोशिश कर रहे हैं, वो नहीं इस बात को समझने के लिए तैयार। वो क्यों ब्लेम ले? आप नेबर हैं, आपने 20 साल तालिबान को यहाँ पनाह दी, वो कहते हैं अगर ऐसी सिचुएशन है तो आपको कुछ तो लेवरेज होनी चाहिए ना, कुछ तो आपकी बात माननी चाहिए। हम कहते हैं वो हमारी बात नहीं मानते। वो क्यों नहीं मानते भाई? आपने पहले ही कह दिया कि हम जा रहे हैं, जब उनको पता चला वो जा रहे हैं, अब उनको पता रास्ता खुल गया, अब वो जाएंगे काबुल, अब हम कैसे रोकें? या तो आप ना करते, आप बैठे रहते तो हम उसी वक्त नेगोशिएशन कर लेते, मगर जब आपने ये कहा कि हम जा रहे हैं तो फिर आपने हमारे हाथ तो ठंडे पैर कर दिए ना। तो ऐसे में चीन से कोई विंडो मिल सकती है पाकिस्तान को? कुछ नहीं।
आई थिंक ये एरिया है US पाक, ओके यूरोप पाक, ये सारी इंटरनेशनल कम्युनिटी जिसे हम कहते हैं वो एक साइड पे है। और क्योंकि ये डिफीट जो है ना एक्चुअली ये उनकी है, अच्छा उनकी इंटरवेंशन थी ना, जी। ये उनकी डिफीट है, मगर वो कहाँ अपनी पब्लिक को बताएंगे उनकी डिफीट है, वो सारा का सारा ब्लेम आप पे आएगा। अब आपने क्या इसकी तैयारी की थी, क्या आपने गलतियां की कि ये ऐसे उनकी गलतियां जो वो आपके ऊपर आ रही हैं, आप अपने आप को क्यों नहीं बचा सके, आपने इस सिचुएशन को यहाँ तक आने की क्यों दिया, आपने इजाज़त दी या क्यों अलाउ किया, तो ये सारे सवाल खड़े होंगे। और जब यहाँ सैंक्शंस लगेंगे या तकलीफ दी जाएगी कौम को या गवर्नमेंट को, तो वो कौम के ऊपर आएगी, और जब कौम के ऊपर आएगी तो कौम फिर हिसाब मांगेगी, अमेरिका से हिसाब नहीं मांगेगी, हुकूमत से मांगेगी, जिम्मेदार